कैसे हैं? आई होप का आप अच्छे हों। आज का रिएक्शन वीडियो बहुत ही ज़बरदस्त होना है। BIB विजेंदर सिंह, आप लोग कॉमेडी देखेंगे तो अच्छी बात है, नहीं देखें तो देख लीजिएगा। बहुत ही अच्छा बेहतरीन, आप लोग को देखकर बहुत मज़ा आने वाला है इस वीडियो में। तो प्लीज़ इस वीडियो को पूरा देखिएगा, थोड़ा सा वीडियो को स्किप मत करिएगा। आपके इंटरटेनमेंट के लिए बना रहा हूँ, तो भाई को सपोर्ट जरूर करिएगा। चैनल पर न्यू होंगे सब्सक्राइब कर लीजिए, बेल नोटिफिकेशन मिलेगा प्रेस करें। चलिए चलते हैं वीडियो की तरफ, स्टार्ट। तो देखिए यही है विजेंदर। देखिए लाइव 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 फेसबुक पर लाइव सुन लेंगे बात, ध्यान से सुनो। देखी ना सवेरे नू हमार बाबूजी भैंस बांधे गई रहे हैं, तो भैंसिया उठा के पटक दिले बिया खूंटा पर, उनका डाँड़ में चोट लग गई बा, अंगूरी एगो फूट गई बा। अब मान ली सब कुछ रौरा लोगन के हम बतावे नहीं, तो हम कहनी फेसबुक पर लाइव आके और लोगन के बता दी। तो लाइक करी लोगिन, कमेंट करी लोगिन। मेरे बाबूजी के भैंस तोड़ दी अंगूरी, बाबूजी फेसबुक पर लाइव होके बताओ तो काल से मान ली भैंस वैंस के खियावल तो बंद करी है ना। तो ऐसा कुछ करी लोगिन कि हमार बाबूजी के नेटवर्कवा कटत काहे बा, काहे नेटवर्कवा कटत यार। जा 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 टावर में चले नेटवर्क तनी कम बा। 4G कह के 2G नहीं खावत, का करी। गौवा में तो छत पर नहीं है, तभी बगीचा में आइल बनी। गइल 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 जा नेटवे खत्म हो गइल, का करी। इन्हें केहू लौकते नहीं यार। मैडमवा होदे बैठल बिया, मैडमवा से नेट मांगी का? जा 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 जल्दी। तो ए कौन है घरी तो नेट फ्री बाबे, मैडमवा से मांग लेते नहीं का दे दी। जा तो बता होती है। मैडम जी हम बैठ जाई बैठ बाबू न बनबू हमरा कपार पर बैठा तर का की बाउर मारे। बाप रे बाप, तो एकदम 11,000 के पावरे हाउस बड़ू। एगो बात कही, बोलो बोला अपन हॉट पैंट खोला ना। का कहला तनी फिर से कह तो। हॉट पैंट तनी खोला ना, तनी काम बा। दिमाग सठिया गेल बा का? हैं माने में दिमाग सठिया वाला का बात बा? हम कहत नहीं अपन हॉट पैंट खोलत में सठिया वाला का माने बात? हम हॉट पैंट खोले आइल बनी। अरे यार लागत है कि पहले खोलत तारू, आज ले खोलले ना। मैं लोग तो खोलेला केकरा के देख ले बारे खोलते हुए। हम तो दुहाली हमरा काम परल, दुहाली कहनी तो दुहाली लोग फट खोल देलक। तारा खोले में बाउर लगता। लोग के जाके खोलवा, हम ना खोलनी। तो इतना खिसियात का बाड़ू, फ्रीए के तो बा। कौन में पैसा लगता कि हॉट पैंट नहीं को खोलो? फ्री के बा, कहां से उठ के आ गेल चाटे खाती अभी। अरे यार गजब बात बा, हमें मन चाटे आइल बनी ना तो पूजा करता। मैं तार का हो जाई तनी सुबह हॉट पैंट खोल देबू तो। हां ना तो गजब बढ़ जाई बार लाज शरम बा। ले रे में लाज शरम का बात बा? हॉट पैंट खोले में लाज शरम के का बात बा? वन नेट चलावे के बा, मतलब कपार पे हाथ धरत। देखो तनी कि तार कितना बुद्धि बाटे। अने हमर बुद्धि खराब बा। हम कहत नहीं हॉट पैंट खोलत तो तार माने बुद्धि हमर खराब हो गई। तू कहबा हम हॉट पैंट खोली, काहे खोली? अरे हमरा तनी सु काम बा, खाली तनी चेक कर ले के बाद, चेक क के फिर अपन बंद कर ले। मन तू का चेक करबो? हैं आ तनी सु तनी जान तनी चेक करे के बाद आ तो खिसिया ना, एमे खिसियाला कौन बात बा? खाली तनी से चेक करे के बोल उठ के आइला हम ही लोग नहीं हो माने गजब खिसिया तो ऐसे बाड़ू। माने हॉट पैंट आज ले खोल ले नहीं खुतू। हां ना कोनो तो लड़की के बोलबा कि हॉट पैंट खोलो तो तारा का करी? पूजा करी, मार के भगा दी। ना ना हॉट पैंट खोले में मार के काहे भगाई यार? सही बात। तू हॉट नेट तो चलाई आवा करी, पूजा करी का? डाटा नहीं के ऊपर करते में का जाता तोहरो तो फ्रीए बा। कौन चला ला बतावे कि खोले में सही बात विजय भैया। हम हॉट पैंट खोली हां ना फिर के नहीं खे चलो बा कि जइबे यहां से। अरे यार माने ना खोलबू तू हॉट पैंट ना काहे खोली? हमार हॉट पैंट है। हॉट पैंट है तो तू ना खोलबू तो हम का कहतन कि हमार ह तो नहीं देर खातिर अब ज्यादा चल जा, टाइम ना लगी। कहतनी कि चल जाए जैसे ना तो पापा के बोला मैं भाई के तो पूछ के चटनी बना दी हम जा। ना नहीं मैं हॉट पैंट खोले के कह दिन ते मैं उहे तो बाबूजी कहतनी पापा एक बुलाई मिनट तब मैंने बाबूजी के बोलावल कौन जरूरी बा? काहे ना बुलाई? क्योंकि बेटी कब हॉट पैंट खोले के बाबू माई के ना बुलाई? हां ना सही बात। बेटी के कहब हॉट पैंट, हम तो कोई आदमी कहनी तो उसको फट खोल देलक। तारा में खोले में हॉट स्पॉट का तू जैसे चल जाना तो लोला कुछ आ विजेंदर भैया हॉट स्पॉट बोला।
खोला जेबा तू ही या कुचा जेबो। अरे यार हम तनी सुन नेट जान तरू फेसबुक पर लाइव रनी हा बाबूजी के डांट टूटल बा भैंस पटक देलबिए नु त डांडवा टूट गइल बा त लाइव रनी हा त हॉट पैंट बना होला जौन मोबाइल से मोबाइल में जोड़ के ले लहल जाला तो में कौन तहार पैसा लागेला बुद्धि नहीं खेता है। हॉट स्पॉट बोलो ना, हॉट पैंट का बोलता रहो? हॉट स्पॉट कहला। हाँ अरे यार तो हमनी के गांव वाला आदमी हमनी का मालूम तो हमरा तो हॉटे पैंट बुझात रहला बुझ गइलू नु त जब बुझ गइलू त काहे बाबू के माई के चाची के बोलावे ला ओकरा ना बुझैलक ह एगो केहू के कहबा त केहू के बुझाई हॉट पैंट खोले के। तारा का बुझाले दोसर चीज माने ई हमरा कितना नीच समझता रू इतना गिरल समझता रू ना पूछा बड़ा हैं? बा। तनी खोला अच्छा खोल तनी बताओ तो तू बतिया समझ ही गइलो कि हम हॉट पैंट उ का कहलू हो हॉट स्पॉट फिर हॉट पैंट कहता रहो। माने ऊ है उहे जौन समझ ला उहे कहत नहीं तो उ पहले ना समझ जाला तू हाँ। पढ़ल लिखल बात बाड़ू हाँ सही बात है। गांव के लोग तो खाली गोबरे काछे में दिन कर जाइए। चला तनी खोला ना अरे खोलो खोला। तो चिल्ला मत। हां तनी हॉट पैंट माने फिर हॉट पैंट अरे कहता ना रहो। उ हॉट जौन बुझत तारू तन बुझ हमरा के समझत हाँ, ना, ना ना। तनी खोला ना ले हॉट पैंट खोला चेक करे के बाद हाँ, खुल गई जब हाँ आ गई एक मिनट हाँ भाई लोग हम ना बताओ तनी यहाँ के हमारे बाबूजी भैंसिया पटक दिले बिया तो डाँडवा टूट गइल बा तो मैडम एगो बैठल बाड़ी उनकरे हॉट पैंट खोलवा के लेनी ह एमे नेटावा ना हॉट गलत स्पॉट। अच्छा हॉट स्पॉट जौन भी होला पानी कादू ने इ नेट पेट आ गइल हमनी के बुझात नहीं खे भाई लोग बाय बाय बाद में मिलत तनी सन चली माफ करे हमरा अगर गलती हो गई हुई तो ठीक बा ठीक बा आधा कपार खा गेले जा बेजवा से जा। काम हो गेल नु। हाँ तो जा। अब आप हॉट पैंट बंद कर हाँ हम अपन हॉट पैंट बंद कर लेब जा। ठीक लाइन पे लाइए दिलो बिहार हाँ, के भगवान कितना अच्छा दिन होला कहाँ कहाँ से पागल सन के भेज देता है। हॉट स्पॉट का हॉट पैंट बोलता ऐसा गांव के लोग होला भपचून है ना बोला सब ठीक बा। अरे ऐसा कोनो बात नहीं है। के फोन करे चौक जा उ सब छोड़ ना जे का जन कहां से पागल आई रहल घटे ओकरा हॉट स्पॉट खुला के त कहता हॉट पैंट खोल दे मन तो कहले के पहले ओकर मुंह पूछ दी। और हाँ बाकी बाद में मुंह लगल ख देख के कि गांव के बाबा के बुद्धि ओइ समय बोलत ताटे ना कोनो बात नहीं के देख लेला बेर आइल बा देखो बाउल मत बनिया एक मिनट लाइन पे रहो बोलो चलिए खाली और हॉट पैंट खोलबू फिर हम मैं कहत नहीं हॉट स्पॉट अच्छा हॉट स्पॉट हैं का हॉट स्पॉट हॉट माने जुआन जॉन बुझाला भाई लोग नमस्कार दोस्तों मैं आपका दोस्त बीआईबी विजेंद्र सिंह आई हॉट पैंट और हॉट स्पॉट बहुत अच्छा ये हमार बहुत अच्छा लगल के ह सुपर ये ह रितु चौहान और कॉमेडी के यहाँ के मतलब वाइफ गर्लफ्रेंड झगड़ाहीन कादू कादू लोग मरखाई सबका नाम रखाइए गइल बाटे। तो ये हमनी के वीडियो कैसा लगल लाइक करी कमेंट करी देखिए ज्यादा से ज्यादा शेयर करी सबके बीच में सब्सक्राइब खाली कॉमेडी के वाईफाई और कुछ मत बुझिए जा हमनी के वीडियो ऐसा ही आवत रही ठीक बा हमर आवत रही तोरे साथे अब देखी का होला नु गांव में आज भी बड़ बुजुर्ग एगो हमार बाबा रहले नु तो उ हमेशा कहसन के हॉट स्पॉट तो हॉट पैंटे कहस नेट के मेट कहस माने अलग अलग लोग का कर अब इतना शब्द आ गइल बा नु उससे तनी सु कंफ्यूजन हो जाला भाई रूरल में कहत का तो मान ली हॉट पैंटे को आ गइल त कौन हो गइल वो तो जैसे कि कुछ देर में हम कंफ्यूज हो रहे हैं। हां ई कंफ्यूज हो गइल इनका लगल कि दूसरे चीज कहत हवे ये गड़बड़ हवे और वो लोग ऐसे ही लाइक करी कमेंट करी चैनल अभी सब्सक्राइब नहीं कइले त एकदम बहुत अच्छा। आप लोग के कैसा लगा जरूर बताइए कमेंट करके। अच्छा लगा तो प्लीज़ प्यारा सा एक छोटा सा कमेंट जरूर करें और वीडियो को पसंद आई तो लाइक कर दें और चैनल पर नहीं होगा सब्सक्राइब कर लें। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक टेक केयर बाय बाय।